कोरोना काल म लगे लॉकडाउन के कारण गिरे शैक्षणिक स्तर के सुधार बर अकादमिक निरीक्षण व्यवस्था करे जाही लागू। मॉनिटरिंग बर 26 बिंदु करे गए तय, शिक्षा सचिव दिहिस जानकारी। पत्थलगांव नगर पंचायत अध्यक्ष सुचिता एक्का ल पद से हटाए जाए ल लेके भाजपा करिस बड़का कार्रवाई। उपाध्यक्ष समेत पांच पार्षद मन ल भाजपा के प्राथमिक सदस्यता ले करिस निष्कासित। प्रदेश म 28वां जिला गौरेला पेंड्रा मरवाही म हर बछर होवइया अरपा महोत्सव दिखिस फीका। महोत्सव म कोनो बड़का नेता अउ मंत्री के नइ पहुंचे ले उत्साह म देखे ल मिलिस कमी। जशपुर म फेर देखे ल मिलिस मानव तस्करी के मामला। दू नाबालिग बहिनी मन ल नौकरी के बहाना दिल्ली ले जाके बेचइया दलाल होइस गिरफ्तार। दूनों नाबालिग दिल्ली म होइस बरामद। सरकारी समय म ऑफिस नइ पहुंचइया तीन कर्मचारी ल फेर जारी होइस कारण बताओ नोटिस। जांजगीर के जल संसाधन विभाग कार्यालय के आकस्मिक जांच म तीन कर्मचारी मिलिस अनुपस्थित। बिलासपुर के सरकंडा थाना क्षेत्र म पीएम आवास म मकान देवाय के झांसा दे के ठगी करइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। नगर निगम के अधिकारी तक पहुंच बता के हड़पिस 4 लाख रुपया। 6 महीना तक चक्कर काटे के बाद भी मकान नइ मिले म लोगन पहुंचिन थाना। जगदलपुर म रेलवे के भूमि म कब्जा कर बइठे 418 लोगन ल रेलवे थमाइस नोटिस। 15 दिन म करना होही मकान खाली। वार्डवासी कलेक्टर ले करिन मुलाकात। कलेक्टर कहिस, सब्बो ल करे जाही व्यवस्थापित। खरोरा नगर पंचायत द्वारा जन समस्या निवारण शिविर अउ वार्ड भ्रमण के दौरान नाली निर्माण ल लेके विवाद के चलत महिला पार्षद संग नगर पंचायत कर्मचारी मन के बीच होइस मारपीट। शिकायत करे दूनों पक्ष पहुंचिन थाना। दूनों पक्ष के खिलाफ पुलिस करिस अपराध दर्ज। बेमेतरा के गस्ती चौक म दर्दनाक सड़क हादसा। सड़क किनारे खड़े ट्रक से जा टकराइस अंगूर से भरे माजदा। हेल्पर के घटना स्थल म ही होइस मौत। सोलापुर महाराष्ट्र से अंगूर लेके बिलासपुर जात रहिस माजदा। डोंगरगढ़ विकासखंड म अवइया नवा तहसील लाल बहादुर नगर के आकाश महिला अउ विद्यार्थी कल्याण संस्थान के तत्वाधान म चले पर्यावरण के प्रति जागरूकता अभियान म चलाए गइस प्रकृति भ्रमण, सफाई अभियान, वृक्षारोपण अउ झिल्ली बंद करो अभियान, जेला अलग ही अंदाज म करे गइस जागरूक। कसडोल विधानसभा के धाराशिव मैदान म एमएलए ट्रॉफी के फाइनल मैच के होइस आयोजन, जेमा विधायक अउ संसदीय सचिव शकुंतला साहू पहुंच के खिलाड़ी मन के करिस उत्साहवर्धन। विजेता टीम समेत सब्बो प्रतिभागी मन ल पुरस्कार वितरण करत उज्जवल भविष्य के करिस कामना। बिलासपुर म आत्महत्या के नियत ले अपन आप ल आगी लगा के थाना म प्रवेश करइया युवक के मौत मामला म एसएसपी पारुल माथुर ह निष्पक्ष जांच बर तत्कालीन टीआई सनीप पात्रे ल करिस लाइन अटैच। उहें, कलेक्टर ह मामला के जांच बर एसडीएम ल जांच अधिकारी करिस नियुक्त। राजधानी रायपुर म वेतन वृद्धि स्वीकृति नइ होए के विरोध म जिला सहकारी केंद्रीय बैंक कर्मचारी संघ ह एक दिन के सामूहिक अवकाश लेके करिस हड़ताल। बैंक कर्मी मन के मांग हे के वर्ष देय वार्षिक वेतन वृद्धि के स्वीकृति पंजीयक सहकारी संस्था छत्तीसगढ़ द्वारा प्रदान नइ करे जाए के विरोध म करिन हड़ताल। छत्तीसगढ़ के आला कमान ल खत लिखे के सिलसिला हे जारी। बीते दिन एनएसयूआई प्रदेश अध्यक्ष नीरज पांडे ह राहुल गांधी ल चिट्ठी लिख के न्याय के लगाए रहिस गुहार। अब एआईसीसी मेंबर सुनील अग्रवाल अउ शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष ह सोनिया गांधी ल चिट्ठी लिख एनएसयूआई प्रदेश अध्यक्ष ल पार्टी से निष्कासित कर कड़ा कार्रवाई के करिस मांग। शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय बिलासपुर सीपत म नवा प्राचार्य डॉक्टर राजीव शंकर खेर करिस पदभार ग्रहण। एनएसयूआई ब्लॉक अध्यक्ष वीरेंद्र सूर्या के नेतृत्व म कॉलेज के छात्र मन करिन जोरदार स्वागत। महाविद्यालय हित म काम करत हुए ऊंचा आयाम म पहुंचाए बर करे जाही अथक प्रयास। कांकेर म रिश्ता ल शर्मसार कर देहे वाला घटना आइस आघू। मोबाइल म टीवी सीरियल क्राइम पेट्रोल देखत दिव्यांग ममा के बिगड़िस नियत। अपन 15 बछर के भांची ल घर म अकेल्ला पाके बनाइस हवस के शिकार। नाबालिग के शिकायत के बाद पुलिस दुष्कर्म के आरोपी ममा ल करिस गिरफ्तार। कोरिया के पाटन थाना क्षेत्र के छिंदिया गांव म युवती के फेसबुक फ्रेंड से परिजन मन शादी बर राजी नइ होइस त युवती ह मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ सरगुजा आईजी से करिस शिकायत। एखर बाद प्रशासन के टीम मौका म पहुंच युवती के पसंद के लड़का से कराइस शादी। गरियाबंद के बड़े गोबरा गांव म पेड़ म बनाए जावत हे आयुष्मान कार्ड। बता दन, कर्मचारी कार्ड बनाए बर लैपटॉप अउ अन्य उपकरण लेके पहुंचिन गांव, लेकिन सिग्नल नइ मिले म तलाश करत जंगल पहुंचिन कर्मचारी। गांव से करीब 2 किलोमीटर दूरिहा पेड़ म लगाइन कैंप। पंडित दीनदयाल उपाध्याय के पुण्यतिथि के अवसर म कोरबा के घंटाघर स्थित आदमकद मूर्ति म भाजपा पदाधिकारी मन माल्यार्पण कर दीन श्रद्धांजलि। उपाध्याय के योगदान ल याद करत हुए ओखर आदर्श विचार म चले के कहे गइस बात। ये अवसर म पूर्व महापौर, भाजपा नगर मंडल अध्यक्ष, भाजपा पूर्व जिला अध्यक्ष समेत पार्षदगण रहिन मौजूद। बिलासपुर जिला म समग्र शिक्षा के अंतर्गत 9वीं से 12वीं तक के छात्र-छात्रा मन ल वार्षिक परीक्षा के तियारी बर देहे जाही विशेष कोचिंग। कोचिंग बर जिला स्तर म विषय विशेषज्ञ अध्यापक मन के चयन कर बनाए गइस समिति। कोरोना संक्रमण कम होवत ही बिलासपुर रेलवे ह यात्री मन के प्रवेश बर खोलिस जोनल स्टेशन के गेट क्रमांक 2। हालांकि नइ हटाए गए हे सब्बो बैरिकेड। इहां टिकट जांच स्टाफ भी रही तैनात, जेन केवल टिकट जांच करे के बाद यात्री मन ल प्रवेश के देही अनुमति। बिलासपुर सीपत के निपनिया गांव के एक सूर्यवंशी परिवार म पिता दुकालू राम के मृत्यु के बाद पूरा परिवार हो गइस अनाथ। पुत्र मन विकलांग हे त पुत्री मन हे मूक बधिर। गरीबी के झेलत हे अभिशाप। सेवा भाव के संग विश्वाधारम संस्था मदद बर बढ़ाइस हाथ। दिल्ली म आर्थिक तंगी ले जूझत अधर म लटके पुत्र के खर्चा वहन करे के दिहिस आश्वासन। संस्था के सदस्य चंद्रकांत साहू समेत अन्य लोगन रहिन मौजूद। बिलासपुर म पाछू कई बछर ले लगातार जन जागरूकता अउ सामाजिक एकता के उद्देश्य ले करे जावत हे काली मंदिर मन म पूजा कीर्तन के आयोजन। मां काली के मंदिर म करे गए विशेष पूजन म दुर्गा वाहिनी के प्रांत संयोजिका के संग क्षेत्र के मातृशक्ति अउ हर वर्ग के बहिनी मन उपस्थित होके कार्यक्रम म होइन शामिल। खरोरा म 3 दिवसीय राज्य स्तरीय फुटबॉल प्रतियोगिता के होइस शुभारंभ। नवा थाना के आघू मैदान म प्रतियोगिता के होइस शुरुआत, जेमा प्रदेश भर के 16 टीम लिहिन भाग। अदानी पावर प्लांट के अधिकारी अउ प्रदेश प्रभारी नशा मुक्ति अभियान अध्यक्ष भी होइस शामिल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।